राज को पसंद आ गई तो? तो हम उसे उठा ले आएंगे। एंजॉय। नागराज, किसी से कॉम्प्रोमाइज नहीं करता। जी सरदार। No compromise. तो चल राखा, आज कॉलेज की ओर जाएंगे। जी सरदार, चलो, शुभ काम में देरी नहीं। राखा। सरदार। आइए। हे भगवान, घर म जइसे लोग लइका मन बाढ़त जाथे, तइसने दाई ददा के चिंता बाढ़त जाथे। ए आदमी ल संसो चिंता नइये तइसे लागथे। अई, अब काली कन के चल दिही, मोर मइके डहर बलाइस ए आदमी ल त। पता नहीं, न समधी घर घलो नहीं कहत हे कि बहुरिया ल ले नानबो गौना करा के कहिके। हे भगवान, मैं बाढ़ी बेटी ल कतेक दिन ले राखहूँ? ए आदमी ल फोन फान कर कहिबे, त हव ले ना, ओमन के बनाही त लेही, अइसे कथे। बचपन ले भले बर बिहाव ल कर डारे हन, कइसे ओहू मन ह फोन नहीं करत हे, न कहीं नहीं ददा। परदेसिया आवत होही गाँव ले, परदेसिया। परदेसिया। हेलो, हाँ, पूरब यादव बरपेलाडीह से आपकी तरफ से 10 रुपए का सप्रेम भेंट हमारी संस्था की ओर से। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। ये दाई, ये काकर फोन घलो आगे तइसे लागत हे। हेलो। हेलो। आई, कोन हे, मंटोरी? तोर खटिया रेंगाव, मैं मंटोरी हरव। ये दादा, कोन हे? भदाला? ए भगवान, ते मोर आवाज ला भी नहीं पहचानत हस ओ। आई, कोन हे, फूफू? तोर रेंगना रेंगातेंव। आई, त कोन हस बता नहीं या? तोर समधिन हरव। ये दाई, राम राम समधिन। राम राम, राम राम। आई, कति दहा के राजा मर गे वो, आजकल भले कइसे सुरता करे हस दाई? आओ, बने बने हो? हाँ, बने बने हवन, तुमन ह बने हवो? बढ़िया हन। आई, अउ का का काम बूता करत हे, एको घाव घूमे फिरे ल नइ आवो तुमन हवो? का, अभी तो अब्बड़ काम लगे हे समधिन। अइसे? कइसे, कइसे? अउ समधी ह बने हे वो? हाँ, बने हे। कइसे भले आज फोन करे हस या, कभू फोन नइ करत तें हा? तें तो भुला जाथस समधिन। काला भुला जाहूँ वो, धान चाउर हजी बेचाय नइ हे बने जात के, अउ रबी फसल घलो लगे नइ हे बहिनी। हाँ, त का करत, अतका दिन ले काय करत रहूँ? आई काय करत रहे, मोर दाई घर बलाए हे, ओला 2-3 दिन होगे गाँव चल देही। अब मैं तो सुने लेड़गी डिपा गे रहे कहिके। ओहाँ का करे जाही वो? समधिन, आई? एक ठा काम बर फोन करे रहेंव। का काम बर, बता ना या? अब देख, लइका मन जवान होगे। हाँ, हो तो घलिस। शादी तो बचपन ले होगे हो नी हो। हाँ। त गवना करा के ले आतेन का बोलत रहेंव। आई, मोर मुँह के बात ल सुन ले बहिनी। मैं अजीचे गोठियावत रहेंव, वो कतेक दिन ले राखहूँ मोर बेटी ल दाई। ए मन गवना वना कराय ल घलो नइ आथे, ना हु आदमी ह चेत नइ करत हे, अइसे कहिके। इचित गोठियावत रहेंव, तेहा फोन लगाए हस। सच में हो? सही वो गोठियावत रहेंव। त आबो? हाँ, कतके दिन म आबो कहत हस? जल्दी कर देथन समधिन, परसों आबो का? हाँ, लेवा ना, अब ओकर बाबू तो घलो नइ हे घर म। हाँ, त ले ना, बात करबे त आही त हई। हाँ, मोर मइके दहा चल दे हे, 2 दिन होगे। अउ समधी ला पूछत रहिस कबे। हाँ, हाँ, तहूँ ह समधी ला पूछत रहिस कबे। हाँ। बीजा ढोलिया ला। त ले रखों। हाँ, बीजा ढोलिया हवे धन ओती सिरसोभा दहा थोरे गे हे। नहीं, नहीं, घर में हे वो। हाँ, उही ला कहत हूँ। ले, ले, रखत हूँ, हाँ। हाँ, ले, रख, रख। ये ले गा धर, रख। चल भाई। कइसे? कइसे हो? आई, आ घले का वो? या। त कइसे हो? महीना महीना दिन पाँव परत हँव। खुशी रह, खुशी रह। का वो घर में अतके कन बूता काम हवे अउ नइ आत रहे त बने रहिस हे घर, मोर दाई घर दहा? हाँ, सब अच्छा रहिन हे, सब कोई पूछत रहिन हे तोला। त चला जाबो, अइसे नइ कहे रहते हो। या, ओ मन के बिचारा मन के अभी बहुत अकन काम हे। त जे काम बर गे रहिते बनिस? हाँ, बन गे, काबर नइ बनही हो? अउ काकर जे संग गोठियात रहे जइसे लगिस मोला। हाँ, ये दे, वो अभीचे भुला जात रहेंव तोला बताए ला। समधिन हा फोन करे रहिस। हाँ। हमन हा कतेक दिन ले हमर बहुरिया ल तुँहर घर रखबो, हाँ। अउ हमन गवना कराए ल जाबोन, समधी कहाँ हे, अइसे कहिके तोला पूछत रहिस हे। अइसे का? त मैं कथंव मोर दाई घर दहा गे हे, 2 दिन होगे नइ आए हे। हाँ। अइसे कहेंव, त हमन गवना कराए ला आए रतेन, अइसे कही त आ जाहू, अइसे कहेंव मैं हा। ठीक बात हे। आई? अब बचपन से शादी हो गए हे। हाँ। अउ गवना करा के देना हे। हाँ। तो हमन भी बाढ़े बेटी ले कतक दिन ले रखबो? वो तो सही बात हे, हमन भी दे देबो ना। हाँ। तो हमरो मुड़ के बोझा हर उतर जाही, हमरो भी हरू हो जाही। हाँ, वो सही बात हे वो। हाँ। लेकिन एक ठे बात हे अउ वो। का बात हे? ये बचपन के शादी बर बिहाव कर डारे हन ना। हाँ। लेकिन मोला मन नइ आवत हे, लड़की ला हमन नइ देतेन का उहाँ? कइसे बा? लड़का ह जोजवा हे, वो कतका सुंदर मोर बेटी ह, देख पढ़े लिखे हावे। हाँ। अउ लड़का ल देखबे त बने जात के रेंगे बुले नइ जाने, न बने जात के बातचीत ल नइ जाने, दिमाग ह नइ हे ओकर। अरे पगली। हई? कइसे तैं उसने गोठियात हस? बने गोठियात हँव। हैं? जब बचपन से ओकर बिहाव हो गए हे, अउ अभी गवना बरात आने वाला हे, अउ तैं कथस नइ दन, ये कोई तोला फोभत हे? नइ फोभत हे तभो ले मोर मन नइ आवत हे, मोर अतका सुंदर कहाँ बेटी आजकल देख तो कइसे दिखत हे, अउ कहाँ जोजवा ल देबे, ओकर दिमाग नइ हे ना कहीं नइ हे, बने जात के बातचीत ल घलो गोठियाए नइ जाने। तोर मूड खराब होत हे का? काय मोर मूड खराब होही वो? ए? कइसे? अरे पगली। अभी नइ देन कबो। हाँ। समाज ला जोरही। जानथस? हाँ। बिहाव हो गए हे। हाँ। आदमी ह पानी एक लोटा देथे। हाँ। तो कतके खर्चा लगथे जानथस समाज में बइठे ले? ते समाज में आथे जाथे त जानथे। घर के भले समाज में कतको कन पइसा कौड़ी लाग जाही त हमन दे देबो, लेकिन मोर बेटी ल हमन नइ देवन उहाँ। ठीक हे, तोर लोरित खार के तोर दाई घर के जमीन ला बेच के आन के देबे। ते लोरित खार के ना छंदर में मैं बता देत हँव, लोरित खार ह काय बिगाड़े हे तोर? मोर बेटी ह आजकल के पढ़े लिखे मॉडल जमाना के लड़की हे, त उसने मॉडल जमाना के मोर दमांद तो भी चाहिए मोला। मोर जीव ला झन भड़का, तोला मैं बतात हँव। का होगे? जाने? दाई। जाबे दाई। समाज में बोलबे ते। ले। वहाँ जवाब देबे समाज में। रात हो, माई लोग इन्हार अगर सगा समाज में मीटिंग जाके बइठती, त ते काबर चूरी ल पहिन लेना। त काबर बार से डेग उठवाथस? ले। दाई। आई, आ गए का हो? कइसे कई बार चिल्लात हँव? एको घांव आवाज नइ कहत हस। काय बेटी? के बार चिल्लाए हँव तोला? दू, एक बार चिल्लाए त तोर बाबूजी तो आनी आनी गोठियाथे हो। काय गोठियाथे? अब बोले, "उचल पूछ, काय गोठियाथे तेला?" का होगे गा? बेटी अनुसुईया। ए तोर दाई मोर दिमाग ला पूरा खा के रख दिस। हाँ, मैं तो दिमाग ला खा दिस। मोला भात हाँ? कैसे कैसे गोठियाथस गा, बने गोठिया ना। काय कहत हे? मोला भात पेज नहीं मिले त एकर दिमाग ला खाथों मैं, खा डारे। बेटी। हाँ बाबूजी। बचपन से तोर बिहाव कर डरे हन, जाने? अउ तोर दाई जगह फोन लगाय रहिस अउ तोर सास हर कि हमन ह परसों ला जात हन, गौना करा के लाबो बहू ला कहिके। तो अभी कथे तोर दाई, मोर बेटी ला वहां नहीं दंव। काबर गा? काबर? बेटी, लड़का ह थोकन हाफ माइंड के, ओकर ओतका दिमाग नहीं बेटी, लेड़वा हे। ओकरे बर नहीं दंव कहत हे। ओकरे पाय के ओह नहीं दंव कहत हे। ओकर बात ल तैं झन धर बाबूजी, तैं चिंता झन कर। नानपन ले मैं तो पढ़े लिखे हंव, मैं तो समझे बूझे हंव, ओला जाहूं समझा बुझा के चला बुला के मैं लेगहूं बाबूजी, तैं चिंता झन कर, मैं शादी होके जाहूं। ठीक बेटी। हाँ। बहुत धन्यवाद दिया जाए तोला। बेटी अनुसुईया। हाँ बाबूजी। देख, मैं तोला अच्छा कमाही खाही कहिके घराना देख के तोला मैं दे हंव बेटी। मैं जानत हंव बाबूजी। अब मैं सोचे नहीं रहे हंव कि लड़का के दिमाग हर पीछे चल के ऐसे हो जाही कहिके। तैं चिंता झन कर, तैं मोर बर जो भी करबे, जो भी सोचबे, जहाँ भी मोला भेजबे, वो घर अच्छा ही रही। ठीक माँ, ते मोर सही में मोर बेटी हस। आज मोर इज्जत रखे, मोर सिर ला ऊंचा करके रखे। तोर दाई के बात मान रथे ना आज, तो पूरा मैं नदिया के धार में बहा जाते, काकरो के मुंह देखाय के लायक नहीं होते बेटी। ते अड़ही ला कहिथस गा, जनम के अड़ही चे, कहीं नहीं जाने चले दिया। का हे? बाबूजी ल गुस्सात हस? गुस्सात नहीं हे वो। गुस्सात नहीं। जो अभी जमाना चलत हे, तेला कहत हंव। काय जमाना चलत हे? अतका कन बढ़िया पढ़े लिखे सुंदर हवस, आई? त तोर सही सुंदर दमांद होबे तो नहीं, चाहिए। जरूरी हे, जरूरी हे, सुंदर में सुंदर मिलना चाहिए। त नहीं। कोई भी कछु रहय, लेकिन तैं सुंदर रहिबे ना, वो बने नहीं रही ना, त सुंदर आदमी ह उहू ल तैं बने बना डारबे। तैं चिंता झन कर दाई, वो लेड़गा हे, कसनो रहय, या बात करे झन जाने ना, कछु झन जाने, लेकिन मैं जाके ओला सब ला सिखो दूं दाई, तैं चिंता झन कर। ले बेटी, अब तुंहरेच मन के मने हो, हमर ए घर में हमर काय चलथे ते? हाँ, चल जा, बाबूजी ल कबे जा। ओला गुस्सा हे, जा मनाबे जा। दिन भर ओला काय ले मनाहूं? ले लो। अब तुंहर दूनों बाप बेटी के मना गे त मोर मनाए के म का देरी हे? अच्छा। हाँ। अरे पगली, अपन के बाल बच्चा मन हा नी माने, त ओला समझाए के कोशिश करथे कि ऐसे नहीं होय बेटी, कि ऐसे नहीं होय बेटा कहिके। हाँ, हो, वो अउ तेहा सिखोत हस। काला सिखोत हंव? हैं? आँखी देखत देखत उकरे पाय के कहत हंव मैं, वो लड़का हा। सिर्फ सुंदर सुंदर में जात हस तेहा। सुंदर में नहीं। हैं? ते ओतकी सुंदर हस। कभू अच्छा मोला पति कहिके मानथस? जब भी देखबे त चढ़ बढ़ के बात करत हस। काय चढ़ बढ़ के बात करहूँ मैं हा वो? सुंदर जी रहे का होत हे? चर चर ही करत हे। ले तेहा एक काम कर, बरतिया का करूँ मान लो जाए गौना बराती लेके आवत हे ओमन हा, त काय काय नाश्ता पानी नहीं लागही वो? लागही। त सरेपाली चल दे या तो बसना चल दे, तेहा नाश्ता पानी मस्त ले आबे। ठीक हे ना। केला, काय अंगूर संगूर कथे काय काय। हाँ। अउ नोनी बर कपड़ा लत्ता लागही त महूँ आ जाहूँ। ठीक हे ना। आई? ते देख, नोनी बर का का खंजा लगही ते कर। हाँ, ले। अउ मैं जात हंव। ठीक हे। अउ खाना बनाबे मोर बर ना, आज ले मैं जात हंव कॉलेज। आई? मैं कॉलेज जात हंव। कॉलेज जात हस? हाँ, कॉलेज जात हंव। बेटी? दादा, त बिना खाए हो? बिना खाए नहीं लागे, जल्दी कॉलेज हे ना, मैं वापस जल्दी घर आ जाहूँ, ते चिंता झन कर। त एके झन जाबे? मोर सहेली मन नहीं जाही वो। नहीं आही आज? आही, मन अगोरत हे मोला। हाँ, ले जाता। ले जाओ। ले, पैसा वैसा पकड़ ले। पैसा धरे हंव, नहीं लागे। पैसा धरे हस? हाँ, धरे हंव। अनुसुईया? हाँ बाबूजी। तो अउ एक बात तोला मैं पूछना चाहत हंव बेटी। का बात हे गा? तोर पेपर अउ कतका दिन बाचिस हो? इदे आखिरी पेपर बाबूजी, तहाँ खतम हो जाही। काबर पूछत हंव जानथस? हाँ। जब परसों गौना बरात आने वाला हे अउ तोर पेपरे ह नहीं हो रही, अउ हमन बुला देबो त नहीं बने, ऐसे नहीं, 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 हो जाही बाबूजी। हाँ, ठीक हे, कॉलेज में छुट्टी भी मिल जाही। हाँ, ठीक हे। ले जात हंव बाबूजी। हाँ बेटी, जा। ए दे, ए टुरी मन के अभी ले दर्शन नहीं हे। कत्ता टाइम ले कहे रहे, आज जल्दी आहा रे पेपर हे कहिके, अभी ले भुला हे। अई रेखा, अई दिशा। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। नइयों लगदा दिल तेरे बिना, नइयों लगदा दिल तेरे। जल्दी टूरी मन इही कर खड़े रही कही, अभी इधर। कइसे यार, एक झन बड़बड़ात हे? कइसे नइ बड़बड़ाहूँ? आदमी ना था पेपर के, कहाँ पीछे आए हो तुम? का करबे यार, घर में काम रहिसे। घर में काम रहिसे? अइसे का काम आगे? अउ कॉलेज के प्रिंसिपल जाने कतका गारी देथे मोला। आ जात हे यार, चल जाबो। लकर धकर आए। अउ तैं या? का होगे? का करत रहे घर में? मैं? हाँ? मोला लड़का आइसे, देखे आ रहिसे या, मोला लड़का वाला मन। लड़का देखे आ रहिसे? हाँ। ए दई मोरो, ए दे परसों ना, गवन पठोनी बहिनी, तुमन तीनों को यहाँ है? हाँ। ले चलो, लेट नइ करन, जल्दी जाबो। ले चला। तैं या, तैं तो रोज दिन बर्तन मांजत रहिथस। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मैं बहारों की कली, सज संवर के मैं जो चली, कहीं तो मिल जाएगा मेरा बालमा, कहीं तो मिल जाएगा मेरा बालमा। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मैं बहारों की कली, सज संवर के मैं तो चली, कहीं तो मिल जाएगा मेरा बालमा, कहीं तो मिल जाएगा मेरा बालमा। नींद आँखों में नहीं है, बेकरारी छा गई। बेकरारी छा गई, बेकरारी छा गई। होश में ना दिल दीवाना, उम्र कैसी आ गई। उम्र कैसी आ गई, उम्र कैसी आ गई। जो चाहूंगी करूंगी, किसी से न डरूंगी, सबको मैं बताऊंगी, रूठा तो मनाऊंगी। कइसे हे दिशा? का होगे दीदी? आज बड़ खुश हस बहिनी। कहीं मेरा दिल धड़काएगा मेरा बालमा, मेरा दिल धड़काएगा मेरा बालमा। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मैं बहारों की कली, सज संवर के मैं तो चली, कहीं तो मिल जाएगा मेरा बालमा, कहीं तो मिल जाएगा मेरा बालमा। अय्यो! ओ देख तो दीदी, गुपचुप आहे या, चलो गुपचुप खाबो रे। अबे रागा। देख, कितना हसीन नजारा है। या बाबा। कॉलेज में एक से एक लड़के जा रही है। अब तू बता कि कौन सी चिड़िया? अरे दीदी, मैं पढ़ के नइ आहों या, मोला बताहू ना। नागराज के साथ आएगी। सरदार। हाँ। ये वाली लड़की अच्छी है। कौन सी? जो सामने नहीं आया। ये लोग पढ़े होंगे। जींस, जींस वाली। ठीक है रागा, हम चलते हैं। अगर नागराज को वो चिड़िया पसंद आ गई तो उसे उठा ले आएंगे। चलो। फेल हो जाबो, हो जाबो रेखा, खेत जाबो बहनी। सुकून आया रे। ए! कुत्ता कमीना, इडियट, नॉनसेंस। तेरी आँख है या बटन? रास्ते में चल रही हूँ, तुझे दिखाई नहीं देता? अच्छी तरह दिखाई देता है। नागराज है नाम मेरा। अच्छा, ये बता, बहुत हैंडसम लग रही है। हैंडसम? हाँ। मैं हैंडसम लग रही हूँ या क्यूट लग रही हूँ? अच्छा, ये बता, कहाँ जा रही हो तुम? मैं कहाँ जा रही हूँ? हाँ। कॉलेज जा रही हूँ। कॉलेज? हम भी नए नए एडमिट किए हैं इस कॉलेज में। क्या हमारे रागा? ओए, ओए, ओती फंसे रहो, ओती, ओती, ओती। प्रिंसिपल का रूम बता सकती हो? मेरे साथ खड़े हो ना, उसको मत बुलाओ। और एक बात, प्रिंसिपल का रूम जाना है और कॉलेज जाना है ना, तो वो लोग लड़के हैं, लड़के के साथ तुम जाओ, हम लड़के के साथ नहीं। अरे, आजकल तो कॉमन है, लड़की लड़के के साथ जा सकता है और लड़का लड़की के साथ जा सकता है। तो सुनिए मिस्टर, कॉमन आपके लिए होगा, हमारे लिए नहीं। हम गांव के लड़के हैं, हमें इज्जत की परवाह है। अय्या। तो तुम अपने रास्ते में जाओ। रागा। सरदार। बहुत तीखी लगती है। बहुत अकड़। एक बात पूछूं, तुझे पढ़ना भी आता होगा और तू कॉलेज भी जाएगा ना? मेरे नज़र में तूने बताओ, गुंडा माहौल जैसे दिख रहा है। अबे रागा! सरदार! क्या बोली रे? गुंडा मवाली। अरे गुंडा मवाली नहीं है ये। काली हूँ, काली। और नागराज जिस किसी चीज को एक बार पसंद करता है ना, उसे छोड़ता नहीं है। अच्छा, कहाँ जा रही हो? जाओ, जाओ। रागा। चलो, चलो। चलो यार, ले। अरे होंठ तेरे लाल लाल और बाल तेरे चिक, पढ़ना लिखना छोड़ दे गोरी, प्यार करना सीख। अरे, ए! बदतमीज, बेशरम, बेहया, बार बार बोले तुझे समझ नहीं आ रहा? अरे तेरे घर में माँ बहन है कि नहीं? अरे रागा! सरदार! मेरे घर में माँ बहन है कि नहीं है? हाँ सरदार, माँ है, बहन है, सब है। सब कुछ है। हाँ। लेकिन तुझ जैसे महबूबा नहीं। समझ गई? मेरी जैसी महबूबा नहीं है और मैं तेरी महबूबा बनूंगी। अरे! ए, भारी मिठाथे रे। चाट बेटा, चाट, चाट। अबे रागा, मैं कौन हूँ? नागराज। नागराज! ओ साली नागिन है, पहली ही मुलाकात में थोड़ी सी मेरे को जहर दे दी। हाँ, चाटो, चाटो। खूब बोल गया। आओ चाटो, जोर जोर से चाटो। रागा। सरदार। बहुत तीखी लगती है। हाँ, 11,000 वोल्टेज है। अबे, वो का, ये 11,000 वोल्टेज है? चटक के मर जाओगे। तो हम क्या है? Remote control. Control room. रागा। ओ। एक काम कर। हाँ। 1, 2, 3, 4। हाँ। ये तीनों को यहाँ से हंटर मार कर निकाल दे। उसके बाद वो अकेली रहेगी, दौड़ा दौड़ा कर। चलो भाई, तुम्हर मन के छुट्टी होगे। हमर मन के छुट्टी? हाँ, का हमर मन के छुट्टी? एक ट्यूशन बाँचे, तुम्हर मन के छुट्टी होगे। ए, क्या ट्यूशन, क्या छुट्टी? और क्यों आया है तू यहाँ? भारी मस्त है रे। क्या मस्त है? तोर झुमका। छू मत मुझे। ए रोगहा अनपढ़ छत्तीसगढ़िया या, छत्तीसगढ़ी में समझाए ला। चटक जाऊंगा क्या रे छू देने से? सही बात बोल रही हूँ। अब मैं छत्तीसगढ़ी में आती हूँ। का बोलत हस? हैं? का बोलत हस? कतेक सुंदर हस, कहत हँव रो। मैं सुंदर हूँ? मैं सुंदर हूँ? सुंदर हे ना, थोड़ा धुरिया में रह, दाग पड़ जाए। बाबा रे, ये मन के चेहरे में तेरा इतना गुरूर है रे। ये शुरू से है तो मैं हाँ। एला आज बताओ रे, 2-3 दिन हो गए, एला बता, चलो पकड़ो। आए है बड़ी कर। मर गे का दीदी? मर गे का यार? जा तो देखहूँ बहिनी, मर गे। मर गे। चल रे, देख भैया। रे, खजाना। चल बहिनी। मोर डर लागथे। जा, ए दिशा। का होगे? मैं नइ जाँव बहिनी, मैं नइ जाँव, उसने मन गुंडा मन कर दिखा। जा देख भैया। मैं नइ देखों यार। चल, चल। जा ना यार, देखहूँ। जा ना। भैया। अरे, ऐसे देखना ना। छू के देखना उसे। भाई। किसे, किसे, किसे? इते किसे लागिस? मैं बेहोश था, नहीं था रे, मैं चुपचाप कटला दिया था। तोला शरम नहीं आए का? लड़की मन संग अइसने करथस? हाँ, इतने मेरे किसे उंडाल उंडाल के मार रहे थे। ए, बाबा रे। तोला का चाहिए गा? का चाहिए तोला? मेरे को कुछ नहीं चाहिए, बस प्यार चाहिए। हट! प्यार दो ना 1 किलो। प्यार नहीं है हमारे पास। राघव! बस। खेद रहा हूँ, खेद रहा हूँ। रहो ना कनी। चलो रे, लेट होगा, चलो। ए, तुम लोग तीनों को तो यहाँ जाओ। बस, एक बात तो जो मैं बोल रहा हूँ। अरे, आलीशान महल है मेरा, करोड़ों का जायदाद, नागराज है नाम मेरा। अगर एक बार हाँ बोल देना कि तू मेरी है, तो जानम। अरे, ना तो मुझे तेरी करोड़ों की दौलत पे लालच है, ना तो तेरी उस बंगले गाड़ी पर। और एक बात कान खोल के सुन ले, मेरे माता पिता ने मेरे लिए बहुत कुछ रखा है, ना कि मैं तेरे पैसे में जीऊँ या तेरे बंगले में जाके मैं ऐश करूं। और तू सुन, तू सोच रहा होगा कि तू मेरे दोस्त को, मेरी सहेली लोग को यहाँ से भगाकर मुझे डरा देगा, तो मैं डर जाऊंगी, प्यार की भीख मांगूंगी। नहीं! आवाज नीचे, नागराज। नागराज है नाम मेरा, चाहूं तो मैं तुझे कुछ भी कर सकता हूँ। आईने में शकल देख क्या? आईने में। अबे राघव! सरदार! जब नागराज घर से निकलता है तो अपना चेहरा कितना बार देखता है? 100 बार। राघव, बहुत गुरूर है इसके चेहरे पर। हाँ सरदार, उतार दो गुरूर। एक काम कर। हाँ सरदार। तू रास्ता रोक, मैं इसे यहाँ से उठा कर लूंगा। ओके, मैं छेकता हूँ रास्ता। देख, आखिरी बार मैं तुझे समझा रहा हूँ कि एक बार तो नागराज की हो जा, उसके बाद ना ऐश करेगी ऐश, रानी बनेगी मैं। ओ हेलो, प्यार का शहजादा, मैं तेरे में प्यार में क्या, मेरी जूती भी तेरे प्यार में ना फंसे। अच्छा। और देखती हूँ इस जगह पर तू मेरा क्या बिगाड़ सकता है। तुझे मैं उठा के ले जाऊंगा। मुझे? हाँ। अरे पहले छू के तो बता, फिर देखती हूँ कि तू उठा के लेके जाता है या मुझे मार के ले जाता है। पहले छू के बता। छू। हिम्मत तो है नहीं तुझ पर। छूने की बात बोल रही है तू? हाँ। I like you. राका। ओ। वाकई में 11,000 वोल्टेज हरे। अभी लगा झटका? हाँ। झटका पे झटका, लेकिन रास्ता रोक। अभी रोकूंगा। मैं इसे दौड़ा दौड़ा कर पकड़ूंगा, क्योंकि अगर किसी शिकार को दौड़ा दौड़ा कर ले गो, तो फिर कुछ अलग मजा लगता है। अब ओए, अगर तू सीधी तरह मेरे साथ नहीं जाएगी, तो यहाँ से तो मैं तेरा अरे, तू मुझे कुछ नहीं कर सकता, समझे? अच्छा। ना मेरे पास आ सकता है। आजा, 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 आजा। नहीं छोड़ूंगा मैं तुझे, मैं तुझे नहीं छोड़ूंगा। I love you, I love you, I love you. I love you too, I love you too, I love you. मैं तुझे क्या बोला था? क्या बोला था मैं तुझे? डहार छेकने के लिए। लेकिन वो लड़की भागी कैसे? हाँ, मैं कतेक जोर से पीटे। राका! ओए। वो लड़की भागी कैसे? करते। हमर मारे हम मरतन। करे। मैं एकरा इसने छेका था। वो पीछू लेके बुलक के भाग गई तो मैं क्या करूंगा? अबे! ओए। तू मेरा बचपन का दोस्त है। हाँ। इसलिए मैं तुझे बख्श दे रहा हूँ। एक बार माफ कर दो। लेकिन तू मेरे एक काम करना पड़ेगा। क्या सरदार? वो लड़की कहाँ की है और क्या नाम है? 24 घंटा के अंदर तू मुझे खबर देगा। अगर नहीं तो मैं तेरे जान से जाऊंगा। मत मारो यार। अरे बचपन में आपका नमक खाया हूँ, मारोगे? अब गोली खाएगा तू। गोली? हाँ, अगर तू मेरे बात नहीं माना, वो लड़की कहाँ की है और कहाँ रहती है, बायोडाटा लेकर नहीं आया तो मैं तुझे खलास कर दूंगा। हाँ, हाँ, जाता हूँ, खोजूंगा। नागराज है नाम मेरा, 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 मेरा। और नागराज किसी से कॉम्प्रोमाइज नहीं करता। हाँ हो। नो बाबा रे, ऐती पैती फटकारे हे बाबा। ओ कूदा कूदा के धरन जग के मोर काय गलती रे बाबा? ओकर नाम गाम कथे, हम जिंदगी में पहली बार देखेन ओला, कहाँ के नहीं कहाँ के। ओकर पीछे पीछे में कहाँ कूदों? चल, मरता क्या नहीं करता।